आए, आड़ै तू बाहर नै बैठी, रोटी राटी बणा ली? माँ, भीतर या थी, मन्नै सोचा या बणा देगी। अच्छा, तन्नै बणा ली है रोटी? मैं क्यों बणाऊंगी? या भी तो बाहर बैठ के फोन चलाण लाग रही है। मन्नै तो खा ली अपणी बणा के रोटी। आप आपकी बणा के खा ली, घर में और कोई कोनी के? बेरा तो मन्नै सारा है के घर में सारे हैं, पर मन्नै ठेका कोनी ले रख्या थारा के रोज मैं ही बणाऊंगी अर तम खा के सो जाओगे। देख ले माँ, किसी बात करे है, रोज मैं कोनी बणांदी रोटी? ना, मैं तो थम दोनुआं नै देखण लाग रही हूँ, वा अपणी बणा के खा ले, तू अपणी बणा के खा ले, हम जावां भाड़ में, हैं? के चाहो दोनों के दोनों? इस बुढ़ापे में मैं काम धंधा पीटूं के? तो माँ, तेरी भी इतनी उम्र कोनी, रोटी तो तू भी बणा सके है। हाँ, या सुणना चाहूँ थी मैं, रोटी तू बणा के खा सके, मैं तो इब ताईं मैं ना बणाती आऊँ थी, हैं? थारे ब्याह नै साल लगे होए सारा दिन तू भजन मंडली में बैठी रहे, उन लुगाइयां में चुगल चाटे करे जा, भजन भी ना करती तू। मेरी तो उम्र हो रही है भजन मंडली में बैठण की, और थमने बैठा दूं अपणी जगह पे। काम कौन और थारी माँ के लोग करेगा आके नै? माँ, अच्छा, मेरी माँ सूट पहर के जाओ, जब तो नू ना देखती माँ तू। पाटे ओड़ै परा दो। पाटे ओड़ै परा दो। थारे दिखै सै, मेरे आणे आळे दिन इसे होंगे, दिखण लाग रहा है थारे ऊपर ही तो मैं। तो म्हारे ऊपर कहते रहे है, हाथ पैर दे राखे हैं भगवान नै, दाऊ अच्छे तरीके तै बणा के खा सके है, ठीक सै, म्हारे भरोसे ना रहे। ठीक सै, बणा के खा लूंगी, अर कहोगी तो थमने फुलके खवा दूंगी। इसे कहूं तो दोनों नै जहर मिला खवा दूंगी मैं। रहण दे, रहण दे, इसे करम ना कर रखे म्हाने कि तू हमने रोटी बणा के खवाओगी। जिस दिन तै हम इस घर में आए हुए ना, उस दिन तै देवी हो, थम खवा दो मन्नै। म्हारे तो ना खवा सकती, थम खवा दो मन्नै। तो ना करती माँ तू, सारा दिन तो तू चुगली पीटै म्हारी। क्यों खुआवां हम बणा के? तेरे हाड़ां की बीमारी हो रही हो ना, जब तो बणा के अच्छी भी लागा। किस ना के कह दी मैं थारी चुगली पीटूं? थम क्या करो दोनों आड़ै बैठ के नै, हैं? कोई आण लिकड़ जाऊं तो थारे तै शांति तो मिलै है। और भी भतेरे काम सै माँ घर में, झाड़ू, पोछा, बर्तन, सारा दिन ठाली थोड़ी ना बैठे। हाँ। थम के मैं नई नई थी कोन्या, 4-4 बजे उठ के ना धंधा पीट्या करती। तेरे ससुरे ना पांच भाई थे, तड़के जाया करते खेत में और उनका टिक्कड़ पाथ्या करती, खेत में ले जाया करती। अर थमने क्या करया? एक एक झाड़ू पोछे भारी हो रहा है, इन्हें भी मैं कर लूं। सुणा दी के झूठी कहानी, इन्हें में मशहूर है तू। बाबू बताया करे हमने तेरे बारे में, 10 बजे तो सुत्ती उठा करदी तू और सारा काम मेरी दादस करया करदी। हाँ, हाँ, उसे चढ़ाई हांडो थम, जो उसने कह दी वो मान ली। मन्ने बेरा है, मेरा जी जाणै है, मन्ने के के कर रखा है। थारे को तो जिसी कह दी, उसे थम मेरे तै कहने लाग गी। वा दादस दादस क्यों? वा चाची रही, वा भी बतावै थी, न्यू बोली सारा धंधा मैं ही पीट्या करती, किमे ना करया करती तेरी माँ। इनने की सीखा ही चालो तुम। हाँ। ये सांग कर रखे हो? सांग कर रखे। इनने बन्नो ने देख ले, टिकड़े नहीं बणाए, एक अपणी बणा बणा खा गई, या बोले मैं भी खा लूंगी। हम भाड़ में जाके। तो बणा के खा ले। ले, सुण लिया, सुण लिया के? मैं सुणाऊंगी माँ, घर की जो मौजूद है ना, वो तो हांडे जा बाहर है, ये तो कहूंगी फिर तने। तू भी इन रांडां के गुलाम हो रहा सै, हैं? मेरी मत सुणियो थम के मैं भी। अरे भी मेरे काम करण की उम्र रह रही है के जकोई, नू तो देख ले। जेठ जी, तम नू तो देखो, इसकी उम्र रह रही है, इतना मुंह पे मेकअप पोत के या और बाहर हांडे है और हमने बात बणावे बैठ के। देख भाई, तेरा इतना अधिकार कोनी, तू माँ तै नू कहेगी, वो माँ की मर्जी है, चाहे किम्मे लगाओ, किम्मे करे। तम तो बोलोगे ही, क्योंकि माँ तमने पीसड़े जो दे है। ना, थारे का क्या बात पड़े? अरे ठीक है, वो कर लो। क्यों कर ले? क्यों कर ले हम? मेंटल सै। चली जाना, कौन हकले ले दूंगी, दोनों के दोनों। यही काम करने जाणे हैं। ठीक सै भाई, ठंडो ले। ये देख ले कितनी बोलण है, मारूंगी ना बगा बगा के भीत में दे दे कने, बोले फालतू। माँ, एक बार इन्ने ला जा, बिना बात ने कलेश करवा देगी तू। ठीक सै। मैं कलेश कराऊंगी? तो और कौन करवाओगा? तेरी जबान भी बत्ती चालण लागी। कड़े ले जागा, उड़े तेरी जबान भी ना पाटी थी, डरे है, उड़े तेरा गोबर लिकड़ा था, उसके आगे तो बात करती आना। अरे मेरी छाती जाणै है, मेरा जी करे तो एक छोरी जाम दूं है, जो चाल जाए तो। थम तो ना जी जवासन रोण के पैदा हो रहे सो। एक बात तो माँ, तन्ने कहूँ, उसने कहूँ, अगर अगली ने कहूँ। ना मन्ने कह दे, एक ऑर्डर तू लिया कर, मन्ने कहने लग रहा, अपनी लुगाई ने समझाण जोगा ना होया तू। समझदार तो तू है, तेरे ते कही जागी। मैं समझदार लागी तने, हैं? मन्ने तो समझाण आ गया। वे बेशर्म, उन्हें तलाक दे दे, दे दे उन्हें तलाक। आया चाल के। परथा करवा था माँ, मैं तो नाटू था, मैं तो ब्याह हुआ है। मन्ने परथा करा था, छोड़ दे ने फिर, छोड़ दे ने, मैं कौन लाग रही सूं? एक भी काम न करती हो तो एक ने भी। हाँ, इब छोड़ दे, अपनी बाणा छोड़े कोई फिर। भगवान ने ना मेरे तो छोरी दी कोन्या, जब दे दे ना, इतने संस्कार दूं, इतने संस्कार दूं, अगले वाह वाह करे। माँ, या वाह वाह बीबी उसका है, जै इन्ने भी तू अपनी बेटियां वर्गी मानना तो। के कह है? इन्ने बेटी मान लूं? ये रोज मन्ने मार के सोवे हैं, जो हो ना चंद्रो वर्गी, तो उन्हें तो तल के खा जाए, तो मैं सूं जो इनकी घर में चालण ना देती, इनकी एक नहीं सुनती। तो माँ, एक बात और देख ले तू, वो चंद्रो है ना, घर बसा रही है, बोलती कोनी ना, तो बहू भी आगे सारा काम करते हैं। के चाहवे तू, हैं? इनके तलवे चाटूं, इनकी पूजा पाठ करने लग जाऊं, मूर्ति बना के फ्रेम में टांग दूं इनने, हैं? चाहवै के तू? सारा बेरा है, शुरू में किसी थी, किसी नहीं। यो भी तन्ने करवा रख्या जो तेरे आगे बोलण लागी, ना तेरे कहंदे काम करया करती। ओ रांड के गुलाम, के चाहवै तू मेरे तै, हैं? के चाहवै तू? उनने के पल्लू में बंध रहा है, उनने के पल्लू में बंध रहा है, मन्ने साफ साफ दिखै है। जो वे कहेंगे ना, वो ही तू करेगा। वे कहेंगे तो खड़ा हो ले, वे कहेंगे तो बैठ जाएगा, जो कहेंगे ना, वो ही तू करेगा। मेरी कोन्या सुणे तू। ठीक सै माँ। हाँ, तो मैं जोड़ लूं थारे ते, कौन आते के जोड़ लूंगी। सारी जणी ट्रेली में तै उतर ली, कपास उगाण आली थी, और नू कही थी, "बेटी, तह कर दियो इनके," ना गेर गी नुई, और आज फेर खेत में जा रही सै। आजा भाई रविंद्र। राम राम चाचा। राम राम भाई। ठीक सै के? भाई ठीक ठाक भाई, तू कड़ै बूझै, ठीक सै, तू तो नौकरी लाग रहा सै। तो इब हम जमींदार आदमी। तो फिर क्या हो गया? मेरे नौकरी लागण खुश ना हो गए तुम? या किसी बात कर रहा है? तो फिर न्यू हम तो खुश हां। तू। कोई बालक कामयाब हो जाए ना, अच्छी बात है भाई। अच्छा चाचा, मेरा शेरी है ना, हाँ। वो आओगा और सुंडवा दे दिए, पानी पुनी लावाएं। ले जा भाई, वो रास ना थोड़ी कोई नाट्या करे। फिर वो कस्सी तू की ठा रहा है, वो आओगा तो। तो वो ही उठा ल्याओगा, मैं किसी लेके जा सूं। फिर तो ठीक सै भाई, न्यू कहा करे, एक आदमी पर भी सब किमे ना लाद्या करे। चाचा, तू मेरे ते ज्ञान देण लाग रहा, तेरे घर ने भी संभाल ले, उड़े भी थोड़ा मोटा ज्ञान दे दिया कर। रविंद्र, जड़ै तू बोल रहा है, मन्ने बेरा सै भाई, वो न्यू कहा करे, घर का जोगी जोग ने, बाहर का जोगी सिद्ध। म्हारे घर क्यां तो कितना समझा ल्यूं, कोन्या पल्ले पड़दी बात है। चाचा, पहले तो बात अपना कुणबा कुणबा ने बेरा था, इब गाम राम ने बेरा पाट गया है। सुरेंद्र कह था मेरे ते, बोला गाल में रोटी हाथ घुलण लाग रही थी, वो रोटी कोन पावै, वो रोटी कोन खावै, वो रोटी कोन बनावै, के सांग चाल रहा है यो? तू घर का मुखिया सै, तू कम से कम बहुआं ने नहीं रहे, तो चाची ने तो कह सके है। अरे मुखिया तो सूं, कोई मानने भी न्यू बता। इसा टेम आ रहा सै, कौन सा ने कह ले, वो ही खाऊं पाड़ हो रहा सै। मान दे ने, न्यू सोचा मैं इसते तळा रहूं ने, तेरी चाची न्यू सोचा मैं प्रधान घर की। तो भतेरी कहूं सूं, मन्ने कहूं सूं, ये ढूंढ बस जाएगा। ये बहू बोल रहा है ना, अरे दो सुन ले। अरे बेटा, क्यों गाम में तमाशा दिखाओ? अरे तो चाचा, या बात तू सोच, जिब तेरे मन में या सै कि मैं कहूंगा, मानना कोन के, फिर तू कहो भी कोन गा, और नहीं कहोगा, उनका दिमाग में बैठे कोन बात या। अरे कह ली, तेरी चाची समझा ली, घेर में बैठा के घर ने समझा ली। फिर बात न्यू कह सै, मन्ने अच्छा कोन काम लागे, थोड़ा लेट होंदा, वारे सवेर हो जाया करे काम की बात कोन्या। काम न्यू बण दे रहा करे, फिर रोला तो कौन सा काम बण्या है, रोला तो खराब ही खराब होया करे। पर भाई, इसी म्हारे बहू आ रही सै भाई, ना काम तक काम, मैं तो न्यू सोचता, ये पढ़ी लिखी सै, या बूढ़ी तो ले अनपढ़ सै भाई, पड़ी रहेगी भाई। और भाई, वो भी सुन के राजी कोन्या। थोड़ा घणा बालक पढ़्या लिख्या सै, न्यू सोचे बड्डा आदमी सै, कह लेगा, क्या लागे सै? हाँ। कोन्या भाई। आड़े बन जा समझदार, मन्ने तो इसा ढंग लागे है, तू घणा डर रहा है, और तू ना कह के राजी ना है। मेरा का चप्पर चप्पर तेरी जुबान डटण कोन लाग रही, उड़ा तू कहने की हिम्मत भी नहीं कर सकता। रहने दे चाचा, क्यों बनावटी बात करण लाग रहा सारी तू? भाई, तन्ने तो इब कह दी, कौन बनावटी करेगा, कौन ना। अपने घर ने उजाड़ के कौन राजी सै, न्यू बता दे बेटा। और तो घर ने बसाण का राह तो काढ सके। हाँ, तो बसाण का मारे भतेरी कह ली, ये का का चाली जा है। तेरे घर मोरी और नर, मैं तेरी जगह बोलता हूँ, तेरा भी दिमाग फैल हो जाए, न्यू सोच रे, के करूँ, के कोन्या। तो चाचा, जब बातां तै बात नहीं बनती ना, तो लत्तां तै बात बना ले। ले, मैं तो खेत में जाऊँ, और ठीक सै, मेरा कहने का काम था, मैंने कह दिया, मान चाहे ना मान, तेरी मर्जी तो। ठीक सै भाई, मन की मर्जी तो म्हारी चाल लगी, तू जाणै वा कर लिए भाई, और के करां, मन्ने सब जाणै सै, किसे बीते सै ना, उसे ने बेरा सै। आ लिया के? फोन कोनी उठाणा होंदा किसे का? यो ए काम सै मन्ने, अक तेरे फोन ने देखूं मैं, और किमे काम कोनी होंदा माणस ने। नू किस तरह बात करण लाग रहा है? सही कहण लाग रहा हूँ मैं, ठीक है। एक तो थोड़ी तमीज तै बोल लिया कर। मैं तमीज तै बोलूं? तेरी हिम्मत होगी मेरे सामने बोलण की? हिम्मत वाली कौन सी बात हुई है? अच्छा। थोड़ी अपनी या जबान सै ना कंट्रोल में रखा कर। तेरे तै कई बार समझा ली मन्ने। ओहो, तेरी तो या जबान दारू पी के निकली है, मेरी जबान ना कंट्रोल में करेगा? कौन सी दारू? अरे के बोलण लाग रही तू? और बिना पिए खड़ा है तू, झुंझलण लाग रहा है खड़ा होकर। तमीज तै। तेरे तै या बात बार बार समझाण लाग रहा हूँ मैं, ना हाथ उठती आनी देर नहीं लगेगी। हाँ, ठा के तो दिखा दे, किसी का कर्जा कोन ठा रखा मैंने, आगी समझ में? फिर से भी बोल, ऊंची आवाज काढ तेरी। बोली बे, अपना काम तै काम रखा कर, ठीक है? बेरा हमने, अक थम घर ने के गुल खिलाओ हो। तो स्याणा, मेरी के गलती है उसमें? तेरी माँ की गलती सै, तेरी भाभी की गलती सै, मैं के कर्म करूँ हूँ इसे? अच्छा, घणी शरीफ तो तू भी ना है। बेरा है मन्ने, अपणा मामा के जाके बिगड़ रही है तू। ओड़े के सीख रही सारी तू। मन्ने के करे है, मन्ने के करे ना, और कोई करके जा है। देख स्याणा, तू 24 घंटे मेरी बातां पे ना जाया कर। मेरी भाषा इस तरीके की है, तो मैं बात भी इसी तरीके से करूंगी ना। ठीक सै, रोटी घाल के ल्या और प्याज काट लिए। रोटी ना बनाइए मन्ने इब्बे। काम क्यों? घर का काम करण लाग रही थी। घर का काम करण लाग रही थी, घर का काम में आंदी रोटी। तो बना दी होगी तेरी भावज ने, जाके खा आ। अच्छा, अरे फिर तन्ने के शीशा में डुबा दिया हम? तो वाए करेगी सारा काम। ऊपर का काम मैं करण लाग रही हूँ, रोटी टुकड़ा का वा संभालण लाग रही है, उसते जाके कहो ना, सारा काम मैं ही देखूंगी के? मरण वाले काम ना करे। बेरा मन्ने, जितनी कमीनी सै तू। या दो घूंट मूत की बुलवाण लाग रही है तन्ने, तन्ने तड़के नै देखूंगी मैं, एक एक बोल भारी पड़ेगा तन्ने। इब तो ला दूं तन्ने रोटी बना के। मन्ने तो नू लागे है, आज तो किमे लेके मानेगी। हाँ, आज तो तू मन्ने मार भी देगा, बोल भी लेगा मेरे सामने, सब किमे करण लगा। क्यों, तन्ने बेरा कोनी ना, सोधी में कोनी है तू। अर करूँ हूँ तेरे घर का तो बात, अपणे माँ बाप ने भी बुलाऊँ हूँ मैं आड़े, अर जाऊँ हूँ अपणे घर ने। जा तू, अर किसे ने इकट्ठा कर ले। पाछा रोवेगा, मैं कह रही बस। जा ना तू, जा, कर ले काम। चल। जा। हे भगवान, इसी जिंदगी किसे ने ना दिए। दो दो घर में बहू आए पाछे भी मन्ने काम धंधा पीटणा पड़ रहा है। अरे एक वो खसमड़ा, उका भेद नहीं कित चल्या जा सै। अरे तार की नू कही थी, उड़े बाड़ लगवा दे। सारे डांगर बड़ बड़ के खेतां की इसी तिसी करण लाग रहे फसल की। अरे यो, ए। के करेगी? लग गया हुआ मैं। आज तेरे बस की सी ये? तेरे बस की तो तू कर लिया कर, हैं? मन्ने सब किमे करणा पड़ै है घर में। ना तो वे बहू क्याहें का हाथ लगा के राजी, ना तू। तेरे तो भेद कोन्या, गाम में कड़े जा अर कड़े नहीं। इन तारां खातर गया था, बलबीर धोरे गया था, मन्ने बोल्या भाई एक दिहाड़ी दे द्यांगे, तू म्हारी गड़वा दे पोल पाल करके नै यो काम। राण दे, मन्ने तो लागता ना। ठीक है। तू, जब तन्ने कहूंगी ना, टोकूंगी तारे भाई, जब नू कह दे, मैं उस धोरे गया था, हैं, बातां ना काटे जागा तू, अर ये काम करा के नहीं देगा, मन्ने देख ले तेरा ढंग। यो तारां आला काम हो जाएगा, एक काम और हो गया, नया कांड है। के कांड कर दिया इब तन्ने? नू बता दे ना, यो राहुल सै, मतलब सुरेश बतावै था, इसने नौकरी छोड़ दी। नौकरी छोड़ दी? हाँ। हैं? और उसके लिए घोड़िया भी सब ले मार कर, क्या करना बताइए, कोई बात हुई? आज आया था जब बोल्या भी कोन्या, मैं तो ना तो आंते बोल्या चाल्या करता, अक माँ तू ठीक सै, रोटी खा ली। आज तो जड़ कै लिकड़ गया अर मैं बोले गई, बोले नहीं। तो ये क्यों बोलेगा? ये बात नू बता दे ना, आड़े के करेगा, मैं फालतू सा, किमे धंधा ना बात, आड़े के काम धाम सै, खेती सै, कर लिया सा, 6 महीना में दाणे खाण जोगी हो जा, ना हो। हाँ? हाँ, वो तो देख लिया ना, इब के अंबर में थेगड़ी लावैगा वो, जब नौकरी छोड़ के बैठ गया था। ये मेरे ती भी तन्ने बताई सै, मन्ने के किसे ते बेरा लागे है, अर तन्ने भी किसे ने बाहर बता दी ना, तो यो मेरे ख्याल में अपने किसे ने भी ना बतावे घर में। मैं तेरे तै नू कहूँ सूं, उसको ना समझा दी बढ़िया ढाल, अर मैं छो में आऊंगा ना जी, बात उठ जाएगा, अर ये नू हो जा, उड़ बड़ बाट आवा सै। न, मन्ने ठेका ले रख्या के, सबने समझाण का है, सब ते भजन गाण का, पर मेरी सुणे है कोई सा? सुणा है के? बाप के ठाड हो है बेटा पे, माँ की कोन्या होती। माँ ने तो एक कान तै सुणा है माँ की, दूसरे तै काढ दे हैं। अरे ये बाप ने पढ़ा दिए, लिखा दिए और जोड़ के नौकरी लगा दिया था, ये कंपनियां छोड़ दे तो बता, मैं उस साहब के लिए जो इनका मैन साहब सै कंपनी का, उसके लिए माथा मारने की जरूरत थी? हैं? नौकर तो नौकर होगा, राजा राजा होया करे। फिर ये माथा मारने की तो इनकी आदत हो रही सै, कदे ते माथा मारते आवे हैं, हैं? हम ना मिले तो उसका मार लिया माथा जाके नै। ये तो मैंने सुनी है कि वो दारू दूरू भी पीने लग गया है। सारे काम करेंगे, सर फोड़ेंगे आड़े, आड़े किमी काम कोन्या आड़े। तू कहती है, तू कहती है, मैं करूंगी तेरे आले काम। तू एक धर, एक लठ ठा अर एक बैठा, उठते बैठते दे दोनों के गट्ट्यां पे। गाय तो छाती के तन्ने लगा रखी सै, फेर नू कह देगी इन पर लठ ठावे सै, मारे सै। ठीक है। बराबर के हो रहे हैं, स्याणे मारते भी अच्छे ना लागते, समझाते अच्छे लागेंगे। तो ये मैं सोच रही थी, ये भी ना करी, कितना हो, करी, करी, अब पाला को पाटता ना घर का, बता नू बता। सब ने दिखे है, के सै, के ना है, हैं, नौकरी अच्छी भली ठहरी थी, हैं, घर का खर्चे चाल रहे थे, ये वो ये बात सै, कुछ ना हाथ पल्ली। म्हारे तो घर में ना नाचण लगे। हम तो बर्दाश्त कर भी लेंगे, वा, बन्नो की, वा तो सर पर चढ़ जाएगी उसके, जब उसने भेद लग गया तो, अर उसने तो लग जाएगा। वा तो अखबार सै, अखबार, वा तो बाहर और पहुंचा देगी, उसने भेद लग गया तो। बात छुप्या ना करे, बेरा तो लग जाएगा, न्यू कितने दिन रहेगा। मतलब मैं इतनी डरावनी हूँ? डरावनी कोनी, सांप डर जाता तन्ने। अच्छा, हाँ। क्यों? क्यों, क्यों था? ये बुरा तो दांत पाड़े सै, उड़ै अपनी माँ के आगे देख ले, मेरी बुराई करे जा। बुराई कर दी मन्ने? बुराई ये हो गया, अपनी माँ की मेर लेनी। अरे तो माँ ने जन्म दे राख्या है, मेर भी नहीं लूं, हैं? जन्म दे राख्या है। म्हारे तै के मेरी माँ ने जन्म दिया था, मैं तो ऊपर तै फेंक दी थी, ठा ल्यो। किसी बात करे है, इसी प्यारी छोरी ऊपर तै फेंकण की है। घणा पानी ना मारया कर, इसा है ना तो अपनी माँ के आगे बोल्या कर, उड़ै तो दहाड़े जा मेरे पे। जो माँ के आगे बोलूं ना, वो खाली दिखावा है, वो एक फिल्म सै। जो तेरे आगे बोलूं ना, वो सारी बात सच्ची है। सोचना पड़े है। सही बात है, मतलब तन्ने तो वो काम कर दिया, माँ के आगे माँ का और मेरे धोरै आओ तो मेरा। तो न्यूए घर बस्या करे? ना, न्यू ना बस्या करे। तो? जो सा की गलती हो ना, चाहे माँ की हो और चाहे बहू की हो, उसके आगे काढ़ के दिखाओ कि तेरी गलती थी। उनने जन्म दे राख्या है। फिर जन्म दे राख्या हो तो माँ बाप की गलती नहीं बताओ। हक ना बनता म्हारा। अच्छा, मेरी माँ तो आज भी किमे गलत काम कर दे, जब मैं कह दूं, "माँ, उड़ै तू गलत सै।" तू फिर भी मॉनिटर है। मॉनिटर ठीक है। अरे, बात बता, दाऊ सारा काम करया करती तू, इब तेरे के हो रहा है? के हो रहा है? इब भी करूं मैं तो। अच्छा, न्यू कलेश हो रहा था फिर भी बाहर। कलेश तो न्यू हो रहा था ना, वा दादी फोन लेके बैठ जा, तेरी माँ करके ढाई सेर में बाहर लिकड़ जा, मैं एकली के के कर लूं? एक तो इस माँ के पीछे ना पड़ो, मैं कब कर ले, बेचारी सुथरी जब करे है। अच्छा। और थम कर लो। सही बात है, तेरी माँ सुथरी, हम भुंडी भुंडी है ना। आजा भीतर ने। आजा भीतर ने। हाँ, तेरी माँ पे घलवा ली रोटी। घूम लिया कर थोड़ी, तन्ने घुमाण ते ल्याई सूं। अरे न्यू कर, तेरी घूम ली, आगे कड़ै जाएगी। अड़े ते घूमना था, यो गोबर छोड़ के जा रही है, दूरा ही ना पाटते। तेरा दिमाग खराब हो रहा है के माँ? मेरा दिमाग क्यों खराब होता है? यो गोबर मैं पाथूंगी। और के मैं बटेऊ आऊंगी अड़ै पाथण ती? तेरे हाथ पांव टूट गए? मेरी तो तू जबान ना लड़ाया कर, मेरे टूट रहे सै के ना टूट, बुढ़ापे में तो ऊं टूट जाया करे, तो बहू आ जा तो खागड़ी, तो उन्हें तो दिखना चाहिए, काम करना सै। माँ, तन्ने 24 घंटे बहस चाहिए क्या? हैं? अब 24 घंटे तेरे के लड़न वास्ते एक आदमी चाहिए, चाहिए। लड़न वास्ते एक तो घुमा ली, फिरा ली, अरे इब न्यू कहूं गोबर पाथ दे, टूट गए तेरे, पाथ नहीं सकती तू। कोनी पाथूं मैं, ठीक, गोबर तो मन्ने कदे अपने घर कोनी पाथा, आड़े तो के पाथूंगी मैं? तेरे ते न्यू ना कहती, तू अपना गोबर पाथ, भैंसा का पाथना सै, लंका। देख माँ, मेरी गेला बहस तो करे ना, ठीक, तन्ने काम करना तो कर और नहीं करना तो ना कर, फालतू मेरे ऊपर चौधरी ना बने। चौधरी क्यों बनूं मैं? काम में तो कहूं हूँ, काम करण ते ल्या रही हूँ थमने, और के माला करके पूजा करण ते ना लेकर आ रही। तेरे हाथ पांव टूट गए, इतनी तो बुढ़ी भी ना हुई तू। तू मेरे हाथ पांव पे जा रही, तू अपने देख ले, तेरे तो सही सलामत तू पाथ ले, मेरे तो टूट गए बुढ़ापे में। थारे कैसी आदत, तू टूट जा सै। न्यू कहा करे, जब घर में बड़े बुढ़े हो ना, बाहर का वे ही काम करा करे, न्यू कोनी कि बहू ने बाहर ला के घेर में खड़े कर दो। कह तो न्यू भी करे, जब बहू आ जा ना, तो सासू ससुरा ने तो मौज लेनी चाहिए, म्हारे तो मौज वा कर्मा में कोन्या। तेरा मौज भी कोनी के कर्मा में, या पैंट पहरे फिरे है तो तेरा मौज भी कोनी कर्मा में, और के करेगी? ना, हैं? न्यू बता दो, ससुरियों, मैंने क्यों देख देख जलो, थम पहर लो, थारी के मन्ने पाड़ पाड़ फेंक दी, थम पहर लिया करो ना, थम संभाल लो, हैं? थारे खसम थमने नोट कोन्या देते के सामान ती, मेरे तो देश है, और मेरा जी करे मैं वो पहरूंगी। हाँ, बोल। मेरा जी करे मैं वही पहरूंगी, बेशरम सै और बेशर्मी दिखाऊंगी, दुनिया भर की दिखाऊंगी, बस इस चीज में राजी सै तू। राजी तो तू हो ना, तू के है रे, न्यू तो मैं डट जाऊं, इसने डांट ले। कोनी आंदी, हैं? मन्ने शर्म आओगी, हैं? दोनों के दोनों छोरे ना, मन्ने कहने लग जाओ, अपनी लुगाइयां ना रंडा ना कुछ मत कहा करो। तो गोबर तो पाथण की कही थी और कुछ ना कही थी। नहीं यार, पर पाथर क्यों? पाथूंगी के? अरे तो आराम से डट जाओ। मत ले, तेरे पाँव पकड़ लूंगा मैं तो। पाँव तो पकड़, पाँव तो पकड़ ले ना, तो तेरा जीना मुश्किल ना हो। बेशरम हो रही है, बेशरम। चुप हो जा तू भी। बताऊं क्या इब्बे तन्ने, रात में घणी जुबान लग रही थी तेरे। चुप हो जा रजनी, ले हाथ जोड़ूं तेरे आगे। हाँ, एक हाथ जोड़ ले के पाँव पड़ ले। चूड़ी पहन लो, हरामजादा, चूड़ी पहन लो थम। थारे बस की ना कुछ भी। न्यू कर तू, गोबर तू पाथ ले। सुन। तू पाथ ले गोबर। अपना घर की खुद उड़ान लाग रही, पूरा चौड़ा से वाण में। इसने समझा ले, गोबर कौन पाथना होगा, है? नौकर चाकर ला दे ना, नौकर चाकर। इसने समझा ले ना अपने पूत ने। रात दारू पी के आया है, मेरे पर हाथ उठावा था, किसने पूछ के? हैं? के कहण लाग रही है या? हैं? कोनी बात, थम चालो घर ने। हम घर ने चालां, ये घर ने चालां, तेरी कमी आगे आण लागी, हैं? तो फिर घर ने कह ली कि मैं कहनी हुआ। क्यों कह ली घर ने? यही बात कर। ले, कर ले, रजनी। कर ले। अरे शर्म ना है, बेशर्मी क्या तो है। थारी वजह ते वो जो थोड़ी बहुत, क्यों उसने भी खत्म करण लाग रहे सो। हाँ, अम्मा खत्म करा। भी आगी, चलो। आंटी। चल। ई गोबर ना पथवा दिया इसते। कड़ै नै जा बाबू तू? बाहर नै जा था भाई। बाहर के चक्कर में रह जाया कर, घर में जी किमे होंदा हो, हैं? कोई मानना भी, किसने कह दियो, नू बता दे। तो घर में बड्डा तै है, तेरी ना माने तो किसकी मानेंगे? मैं बड्डा कोन्या भाई, थम ए हो रहे सो बड्डे। बाबू, माने तो कह सके है। तेरी माँ ए मान जा ना, तो सारे काम आच्छे हो ज्या। नू बता दे, तू क्यों आया सै भाज के? मैं आया हूँ, फोन मारया राहुल ने मेरे धोरै, नू कह बाहर लड़न लग रही थी वे। अरे इनका रोज का काम सै भाई, एक न्यारा काम सै क्या, नू बता दे ना। म्हारा तो रोज का काम कोनी, काट देंगे 1 मिनट में, प्राइवेट नौकरी करां, सरकारी को ना लग रहे। बे तू समझदार सै, क्यों आओ था? नू तो सांझ आऊंगा भाई, सांझ बता दी के बात सै। समझदार सै बे, या तो हो रही है, ना होंदे नुकरे, अपने या तक मरे जाओ, कोई मरे तो। इब एक तो घर नै बैठ गया, तू और बैठ जी भाई, बाबा हो ताली बाज खाई लियो, के खाओगे? बाटे खाओगे के घर नै? बात ना मानण लग रहा है। माँ नै कह ना तू, क्यों कलेश करे, मान जाएगी। के कहिए ना सके। हाँ भाई, इस तरह का नू सै तो मत कहिए ना सै, वो बालक सै। कहंदे नै शर्म आवे बाबू, जो बातां तै ना मान्या करे, वो लातां तै मान्या करे। हाँ, बस बोले, मैं म्हारे गांव चली जांगी, मेरा भाई पटवारी लाग रहा सै, इसे का भाई पटवारी लाग रहा देश में, तो कोई सारे नू सै भाई। चली जा तो बढ़िया है, मैं तो नू कहूँ सूं। बता, उसकी तो जमान लाग जैसे। भले तेरे के था नहाण खाण नै, घर बसा दिया होगा। अरे घर बसा दिया तो ही उजाड़ना ही रे। पहले दोनों भाइयां पीछे पड़ गई, ब्याह करवा ले, ब्याह करवा ले, थारा बड़ा सुख हो जाएगा। ये माम दुखी कर दिए बिना बात नै। और किमी भाई बहू भी इसी होई सै, थोड़ी घणी सुन ले भाई, क्या कर ले, कौन है भाई, सारे एक से हो रहे घर में। बहू जबरदस्ती से नाग बना दी, ठीक सै। मदा। अरे दाऊ सही थी। नाग बन जा तो पिटारी भी हो सै। उसमें बैठा दे किसे ढाल बोलो चपड़ो के, शांत हो जा। रोओगे, थमे कहोगे, मान जाओ, क्यों कलेश करो हो? ठीक है। अरे मन्ने तो भाई बथेरी कह ली भाई, नरी कह ली भाई। मन्ने तो पड़ोस म्हारे को लिकड़े ना देंदा, बोले रोला बुझ गया, कौन बुझया सै? के जवाब दूं? आजा, भीतर। बता, इब तो आ गया, रोड वो काट देंगे नाम, बोले गया हो तो। समझा दे, कौन समझाओगा? मैं क्या समझाऊं, तू समझाओगा। राहुल है। हाँ। इब हाँ करी जा। क्या हो गया? यो भी ड्यूटी पै तै आया सै। रोज की रोज कड़ियाबाजी करनी अच्छी बात सै, नू बता दे ना। क्यों छोरा दिमाग खराब करो सो? ना फिर मैं कड़े करे जाऊं मैं, और कोई इस घर में कड़े को ना, सारे तो महाभारत पट्टा आड़े। पे तू तो बड्डी सै, स्याणी सै, ये बहू का तो सुन ले। राहुल कित सै नू ताने? आड़े पड़्या होगा। राहुल रे। की बोल लगी? के बोलूं? यो राहुल ने बोला था, वो आकर सुनाओगा, इब मैं के बोलूंगी, हैं? मैं बोलूं, मैं तो बोलती कड़े सुहाऊं तने, वो तू टिक जाया करे। लोग मन्ने कह सै घर में सारा काम करन लग गया, तो नू कह मोची सै। पड़्या कर फिर। बोले बड्डा सै। रुक जाओ इबे, क्यों बुला दो भाई? देख ले भाई, तेरे आगे को रुक रहे नहीं। वो तो मन्ने बेरा पाट गया, तै के कहना चाहता है, वाला करना चाहिए बारे, मन्ने तो बेरा इनका रोज की रामायण है। रोज की रामायण सै ना, तो या रामायण ही खत्म कर दिया भाई। नू करो जाएगी। न्यारे हो जावांगे। बहुत बढ़िया, न्यारे हो जावांगे। थोड़ा किमे सोचा है? सोच समझ के बोल रहा हूँ भाई, या जो घर में राड़ सै ना, या खत्म करनी पड़ेगी। या तो जिब खत्म होगी जी, सारे चोंच बंद होगी। नू कोन्या हो भाई। जिब तक इस माँ की चोंच बंद ना होती ना, जिब तक किसी की चोंच बंद कोनी हो इस घर में। अरे तो ये तो रुक जाओ कम से कम है। तो मेरी तो चोंच बंद हो, बात सुन लो। न्यारे होना तो बेशक हो जाओ, आड़े तो कुछ नहीं मिलेगा, एक फुट्टी कौड़ी नहीं तू। हाँ, यही तो बेशरमी है तेरी। क्यों नहीं मिलेगा? ले ले। क्यों? इस घर में जितना यो देख, यो मूत पी के ना पड़्या रहे है, नौकरी और छोड़े, अच्छे भले कमाओ था। हमने आड़े कर्मा में धरे हो, तमने सबके में देंगे। चुप हो जा तू। हाँ, मैं क्यों चुप हो जाऊं? या तेरी जबान जा चुप रह जाए ना, तो कोई ना बोले मेरे ते। हाँ भाई, तू क्यों तो नौकरी छोड़ा था और क्यों यो नया काम शुरू कर दिया था दारू वाला? अच्छी बात सै ये? एक काम तो चालू होवेगा। हाँ, काम चल जाएगा भाई। यो छोरा कब तक कमाओगा भाई? हाँ, एक आदमी का पेट भरेगा? इब ये पीछे तै जिस तरह मेरला भाई जा नहीं हो नौकरी पे, ठीक सै, और मैं भी चलेगा तो ये कट कट के मरेगी। फिर हांडी जाएगी ना फूकता। ये सही सै। इतनी फिक्र ना है तुमने किसी की भी, अपनी माँ की चोंच में। ओ भागवान, हमने ना कि मैं भी थारी फिक्र इसने बेहारा तो मैं दिखा सै। ए माँ। ना मैं दिखूं सूं, अगर मैं बोलूं सूं, अपनी चोंच चपड़ चपड़ नहीं दिखती, इसकी जबान आगे तो मैदान पड़्या, कितना भुखवा लो इसने तो। मैंने क्यों भुखवा लो? एक बात बताओ, काम बराबर जा। ले, कर ले चुप, होगी, होगी, देख ले क्यूकर भौंकण लाग रही सै, डांट ले उसने। वा तो डट रही माँ, तू भी डट जा कुकरे। तेरा के हो रहा सै? नू बता दे ना, के आग लाग रही सै? हैं? तू ही बंद कोनी होंदी, बहू के कसूर सै? मेरे भीतर में तो आग लाग रही, बुझा लो थारे बस की हो तो। बुझा ले, बुढ़ा थारे किसे बस की कोना, ये दोनों डांटनी बस की कोना। मैंने तो कह दिया। तू डट जा। बात खत्म। या भी खड़ी होगी ना? तो या खड़ी होगी, या तो सीधी सांपली है, भीतर ही भीतर चोंच मारे है। तू भी बन ले, तू भी बन ले। क्यों बण ले, क्यों बण ले, तमाशा क्यों कर देखे गाम आले? सर्कस की हो रही है ना खागड़ी या। घर में रोज की रोज कलह बाजे अच्छी कोन्या, ये रोज रोज का काम हो गया दोनों टेमां का। बेरा कोन्या, यो माणसां का घर कोन्या, राक्षसां का घर हो गया। एक काम कर ल्यो ना। बाबू, न्यारा तो कोई होंदा कोनी। अर माँ मेरी बात सुण, थोड़ी तू भी चुपचाप रह्या कर, फालतू मत बोल्या कर। मैं तो चुप हूँ, जै ये रांड दोनों चुप रह जाएंगे ना। ये शब्द है ना, शब्द गंदे, रांड, रांड, हम मर गए। थम मर गए के? इन्हें अपने डाट लो ना, हैं? अरे फिर असा रांड किसने बोल्या करे, जो नू बेरा चल जा ना उसने बुढ़ी लुगाई ने। देख लिया बाबू। ये देख लिया, क्यों तू भी सुण जा, ओ रांडे, तू इन्हें बेटी कह ले, नी तने माँ कह देंगी। ये भी वो देख ले, मन्ने शिक्षा दो, रांड क्यों और क्या करूँ तो ठीक कहूँ, मरदा। हाँ, तो घर में तो जिंदे मार दिए। हाँ। मने नहीं लेके तो सारे मर रहे हो तुम। काम ना करोगे तो घर का। बस। ले, छापण वा लिकड़गी, सूधी छिपकली घणे माच्छर खा। देख ले, कोई कह दे इसने, अगर मैं कल या करवा री सै। बड़ी नागण तो तू ही सै, तू टिक जा तो सारे काम बढ़िया हो ज्या। तू कहणा के चाहो तू, हैं? या नाश की जड़ घर में मैं ही सूं, हैं? माँ, कहणा सारे याए चाहवै हैं, तेरी लल्ला तो डटे कोनी, सब तै ज्यादा तू ए बोले इस घर में, अर तू ना बोले ना तो ये इतने झगड़े भी ना होवे। या ना न्यारा होण की नौबत आवे। या देख ले घुन्नी, या घुन्नी दे बोली, इसकी था भी ना पावे, इका बेरा ना के बोले अर के ना। वा ठीक कह थी, या भीतर भीतर चूं चूं करे जा है। भाई, बेरा कोनी इस घर में म्हारे के चाल रह्या सै। सारे बोलेंगे तो किमे तो बोलेंगे। असली तो जबान तेरी या सै। टिक जाई बे। मन्ने तेरे धोरै फोन नू करया था, अक किमे समाधान हो जा। और यार भाई, यो तो और उलझ गया भाई, किसा समाधान हो जा भाई। मैं तो सुलझाणा चाहूँ, इन्हें पटक देने न्यारे, पटक दे न्यारे, ताकर तो खा लेंगे, ये अपने ऊपर बैठे रहेंगे सर पे। रोटी बना लेगी माँ अपनी तू, इब तो तेरे तै दो रोटी ना बने, आधी बार मारा बीमारी हो जाए। तन्ने कौन से फुलके खवा दिए मेरे तै बना के ना? तेरे तो चाल रहा है, अपना बना के खा ले। घर चल रहा है ना, चलने भी कोनी। ओ देखियो भाई, इसकी वजह तै यो घर चल रहा है ना, तो घर नहीं चल रहा था। अरे तो सबके में खंडा सांप लोटे थे। बेरा कोनी भाई, सारे बोल बाले हो रहे हैं। हाँ, इसने सुधार दिया, इन्हें सुधार दिया। मान जा, ओ मान जा। सुधार दिया। इनका तो ना चोंच ने बंद कर दिया रे, टेप ला दिया रे, दोनों का ना बोल रही है। आ तू भी बोल बाली हो जा। मेरे मुंह में भी मान ले। गाबा ठोक दे ना, ठोक दे। माँ, बाबू, तू तो रुक जा, सारे के सारे एक से हो गए। मैं बताऊं भाई, आप ही तो सां लुगाई, ये सैं घर में मरद तीन, हाँ, इन्हें शर्म कोनी आवे, रोज रोज करे झगड़ा खामखा। नू बता दे ना, क्या आनी जानी चीज इसमें, हाँ? इस घर ने कद्दे बांट ले, एक भीतर रह जाएगा, एक बैठक में रह जाएगा, हाँ? अभी बाड़े, अरे हाँ, तो आधी आंगण में रहेगा। वे तो ये दोनों देखेंगे, हम ना देखां, ये बलसे रहेंगे कि ना। इसमें तो फुट, ये आड़े क्यों रखे? आड़े रखना ही कोन्या, दोनों ने बाहर काढ दे बस तू। फिर आप ही लिकड़ जावां, हाँ? पैदा हम क्यों लिकड़ जां? हम क्यों लिकड़ जां इस घर तै? तो पैदा ही क्यों करे थे फिर, नू बुझा। पैदा तो नू करे थे, बुढ़ापे म्हारी सेवा करो। हैं, ये दोनों चक्कर में हमारी लात मारन हो रही है सेवा। हाँ, ये दोनों टंकणी आके थम बड़ी सेवा कर रहे हो, थम म्हारे छित्तर मारण हो रहे सो। बेरा कोनी भाई। उठा के न्यारे कर दो, न्यारे कर दो। नू ना बेरा मन न्यारे कर दो। अरे इसका बणन का ना बेरा, कितना बंद होगी, कितना कोनी होगी, भगवान जाने। आ तेरा भला हो जा खामखा। देख ले, चल। देख ले। इनका गुलाम सै तू भी। देख, के सुथरी ढाल सूती सै। ए, खड़ी हो। दिमाग चाल लिया के? न्यू कोनी दिखे के दूसरा इंसान सोण लाग रहा है? तू तो रात ने 12-12 बजे बड़ेगा आण के, तेरी बाट में जागती रहूं। अरे के बेरा मैं नहाऊं। तो नहावे तो बढ़िया है, इस घर में कम से कम शांति तो रहेगी। अरे इस घर तै थम डिग जाओ ना, शांति तो जब रहेगी। एक काम कर, अपनी माँ के गले पर गूंठा टेक दे, इस घर में शांति शांति फिर। माँ, माँ के कोनी, गूंठा तो मैं तेरे टेकण नै हो रहा हूँ, समझ गई? है बेहूदी लुगाई, क्यों तू खामखा जीना हराम करे? कह लिया क्या तो? तू नू बता दे, चाहवे के इस रिश्ते ने खत्म करना चाहवे के? अरे ये खत्म ही हो रहा है रिश्ता, थम रिश्ता भी मान रहे हो के इसने? देख स्याणा, हद पार करण लाग रहा है तू। अपनी लिमिट में रह के मेरे तै बात करया कर, नहीं यार दारू पी के तो मेरे धोरे बिल्कुल भी ना आया कर। मेरा घर अर मैं आणिया, तू कौन सै रोकण आली? मैं तेरी लुगाई सूं, इस घर में ब्याह करके आ रही हूँ, भाज के कोनी। अरे तू चली जा ना, हम तो चाहवां सां यो म्हारा घर सुथरी ढाल बस जा। अरे एक काम कर, इस कमरे में तै निकल जा, तन्ने हद पार कर दी बिल्कुल ही, दारू पी के आ गया, चौधर चलाने लग गया तीसरे दिन। अरे तो पर तन्ने कर राखी यार चौधर, हैं? मैं तो लाऊं, बुलवाऊं फालतू, हैं? बुलवाऊं कितना फालतू? मेरे धक्के मारेगी तू, और मेरा घर, हैं? जाणा, तम नू तो देख लो, रोज दारू पीगा और मेरी गेल कलेश करो। पीऊंगा, तेरा बाप के रपिये लागे है, मेरे रपिये लागे ये। तन्ने हाथ किस तरह लगाया मेरे? हैं? गलती होगी। जी काट दूंगा, फालतू बोली है तो। ना, कोनी बोलूं। आगे तो बिल्कुल भी थारे आगे कोनी बोलूंगी। माफ कर दो मन्ने। नुए मानेगी तू, लातां के भूत बातां ते नहीं मान्या करे। अच्छा, तू बैठ, मैं तेरे वास्ते रोटी लाऊं बना के गरम गरम। अच्छा? हाँ। हाँ, तो तू गुलगुले भी खवा देगी मन्ने। रोटी, रोटी ना। श्याणा, श्याणा, ले चाय। क्या हो गया? तबीयत तो ठीक होगी? बैठ जा। वो बिस्कुट पड़े के? अच्छा, इसका मतलब यो पी के डॉन बना है। बिस्किट के तेरे बाप ने धर रखे लाग उरे? रजनी, के बोलण लाग रही तू? वो तो मन्ने बेरा है अक बाप ने ले के कोन लागी, मैं ले के, मखा एक आधा बच रहा हो तो सिर दुखे, फिर गोली ले लूंगा मैं सिर का दर्द। सिर, सिर नहीं, इब तो देख, ये तेरा पूरा शरीर दुखेगा यो। तन्ने घणी हद पार कर दी। रात ने दो घूंट दारू की पी का आके तू आड़े डॉन बने है। तू क्या सोचे है, डरूंगी मैं तेरे ते? अरे वो उनने प्रदीप ने प्या दी है। तो प्रदीप ने प्या दी नहीं, प्रदीप का ही रही है तू। इब इसका इल्जाम देखे के निकलेगा। आज सांझ ने आइए पी का तू, ना तेरा रात के रात धक्के मारे घर ते बाहर, पूरी रात ना तेरी मन्ने चौक पर कटवा दी। हर रात की तो छोड़, तू आज दिन में ही देखिए, इब करूँ घर ने फोन। है बावली, किसी बात करण लाग रही है? घर ने कोनी बताया कर इस तरह की बात, बात ने खत्म कर दे अड़े। खत्म तो इब देखिए बात होगी या फिर तू, तन्ने लाग जागा बेरा। रजनी, मान जा यार। देख, अपने दोनों की बात से, थारा घर ने क्यों जिक्रा करे तू? अपने दोनों के बीच की बात कोन रही या? इब तन्ने मेरे पर हाथ ठाया ना, इब देखिए ना तेरे हाथ अलग करवा दूं मैं। गलती होगी तो सुने रजनी, ये भी या कुकर मानेगी। छुट्टी मारो, थोड़ा बहुत दर्द हो जाएगा ना। आज की बात से, 6 महीने हो गए तन्ने लगा लगा, दिक्कत होगी, फिर क्या करेगी? किम्मे दिक्कत ना हो, दवाई लाई तो थे, हो जाएगा आराम बिल्कुल। थारी नू भी कोनी, आपस नहीं बनती हो, माँ ने भेज दूँ, रास्ता में लड़ते पाओगे तुम, पेट दर्द का बेरा कोनी, कदा सर फोड़ दोगी। तो उसमें मेरा कसूर है? माँ ना है डटा तो मैं क्या करूँ? तो इसमें तो कसूर से, मेरे गेल चाल है। हो जाएगा, मैंने दवाई ली थी, थोड़ी देर में आराम। दवाई ले लेके भीतरला खत्म कर लिया है। उल्टी बात करे जगह हमेशा। दवाइयां ने भीतरला कोन, तेरी माँ ने भीतरला खत्म कर दिया। माँ ने छोड़ दे तू भी, ठीक से? हाँ, माँ ने छोड़ दे। हमेशा माँ का मैटर मत रखा करो, जब देखो माँ, माँ, माँ। दूसरी बात कोनी किमे। उनने नू भी शर्म ना आती दोनों जणियां ने, अक इसके पेट में दर्द हो रहा है, फिर काम करवाओ मेरे पे। क्यों करे, मना नहीं कर सकती? मना नहीं कर सकती, कितना मना कर ले, फिर आवे है सींग ठाए बिना बात के। अरे तो इब तू इतनी लंबी लंबी बात कर रही, चुपचाप मेरे खड़ी होके दवाई लिया ने, एक बार ढंग तै चेक करा लेंगे। चल। थोड़ा पेट में दर्द हो जाए, उससे पहले गोली ले लेगी, नू बेरा ना किस चीज का होना है, किस चीज का नहीं। ठीक से, तन्ने भी मेरे ते बात सुनाने में, अगर आगे पीछे तन्ने मैं दिखूं तो मैं ही हूं ना, और कोई दिखे तन्ने? तेरी माँ भी अच्छी है, सारे अच्छे हैं, चल। चल ना, बड़बड़ाए जाएंगे पूरा दिन। मैं नू कहूं थी, वो मेरी दादी के भतीजे के छोरे का ब्याह से, अर तो मन्ने जाणा है, और 2-3 दिन पहला बुलाई सूं उनने मैं, और मन्ने रुपये दे दे, किमे ले आऊंगी, उनते भी ले आऊंगी, किमे पैंट शर्ट, और मैं अपने भी एक दो सूट ले आऊंगी, जूते जाते भी मेरे धोरे ना रह रही, वो भी ले आऊंगी। तू बावली से के? बावली? इसमें बावली की के बात आ गई? अरे नू बता दे ना, इतनी लंबी रिश्तेदारी चाल्या करे के? हैं? बोले दादी का भतीजा, तेरा भतीजा तो चाल चले भाई, जाया हो भाई, की बात कोनी है। तेरे किमे भड़क से के? अगले कोई इज्जत दे के बुलाओ तो चला जाना चाहिए उड़े, ठीक है? तू तो रिश्तेदारी ने नाप रहा से, हैं? तो मैं नू बुलाने लग रही, इतने प्यार तै उनका फोन आ रहा है, अक आ जियो, तो मैं जाऊं क्यों नहीं? नू बता दे ना, झुगले, टोपी, पैंट शर्ट ले जाएगी ओड़े, गठड़ा बांध के ले जाएगी, वो तन्ने 100-100 रुपया सूट पकड़ा दे, क्यों खर्चा करा खामखा? के लेना देना से? नी मैं लेण की भूखी हूँ। जो सरधा सामान दे दे ना, वो बोच के आ जा, ठीक? अरे मैं ले जाऊंगी, मैं तो अपने तो देख रिवाज सै, आप तो सुथरा दिया जाया करे। हैं, ये लंजू पंजू सूट तो बेहतर दिए जा ना, ना पैंट बुशर्ट ले जाए जा। अरे ये देवत हिसाब से समा के तो पैर ले गए। और अगले देंगे ना, ए भगवान, म्हारी कोनी सुणे। मानूं को जिब ते दादी भतीजे कड़ गई थी, जिब ए दादी मरी थी। 9 दिन काज करया था, सारी रिश्तेदारी बुलाई थी। तने कह गई, बोला कोनी आवे, गुआरी आ रही सै उनकी, फली पड़ जाएंगी, मुंजण पड़ जाएंगी, ये तू ब्याह में जाएगी। ना, फिर काज था, काज था। वो कहा करे ना कि ना, दुख में साथी होने चाहिए, सुख में तो टाले जाया करे। तो इब कोई बात ना, ना है तो आगे तू मरेगा जब आ जाएंगे। मन्ने मार दे, फेर उन्हें बुला ले, मेरा काज कर दी फिर। वे तो इतने बढ़िया माणस हैं, मन्ने काज करने की जरूरत को ना, अगले आके कर जाएंगे तेरा काज। तेरे बरगी बहू मिल जाए ना, तो लोग जीवन काज हो। ते गलतफहमी का शिकार सै तू। मेरे जिसी मिल जाए ना, तो हमारे न्यारे हो जा सैं लोगां के। ठीक है, तू है बेरा ना कौन सी दुनिया में सोण लाग रहा है। अरे तू तो मैं तू देखूंगा के तो मेरा उजाड़ रही है, वो मेरा ढूंढ बसा रखा सै। दो दो छोरे पैदा हो रहे, बताओ और के चाहिए इतना है? अरे उजाड़न में कसर भी छोड़े ही के, हैं? के तीसरे तिवाड़ा जा, तीसरे तिवाड़ा हम के मतलब, नू बता दे। फिर तेरे के भड़क सै, कोई बुलाओ तो जाना चाहिए। हम आज वे बुलावे हैं, ठीक सै, हम चले जाओगे। आगा हमारे भी तो वे आओगे ना, जिनका हम जाके पड़ांगे। मेरी बेबे की ननद का ब्याह था जी, तू ना चाली। जी तो दोनों ली में तो असंग कोन्या, मेरा बाहर है सै। हैं? तीसरे तिवाड़े ना करे तू, ये पाछली पाछली बात तो ना ठावे। तेरी रिश्तेदारी तो आगा हो जा सै, और म्हारी रिश्तेदारी किन्नी भी कोन्या होंदी। कहना के चाहो तू, ना बेटी? कहना नू चाहूं सूं, अपना दो रोटा आड़े खा ले, ठीक सै, बढ़िया रहेगी। बात सुन ले, मैं जाऊंगी तो जाऊंगी, तेरी एक नहीं सुनूं इस मामले में। क्यों जा जा करे सै, रुक जा किसे टाइम। मैं जा जा कर रही सूं, हैं? जब तेरी वो जो रुपये लेकर ना, तो जा जा लग गया। रुपये दे दिए, पहला बता दी सै तेरे ते। मत, रविंद्र की आवाज आ, रविंद्र बोल रहा है। तेरा तो ये रुपये वो दिखेंगे, ये रविंद्र की आवाज आई तो रुपये, ये गोद में काट दूंगी, पहला करना मैं तेरा रुपये दे दो। हाँ तो, मरा प्रे वाला कौन सा तुक बना भाई राहुल? सहमी बोल थी, जब मार दिया मन्ने। मेरी बात सुन ले, यो रिश्ता मेरे बाप का करावड़ा है। बेशक वो आज इस दुनिया में नहीं है, फिर मेरे बाप की बदनामी होने लग रही है। इसका बाप का, इसका भाई का मेरे धोरै फोन आया है, मुश्किल तै डांटे हैं वे। इस तरह नाटी थी मन्ने, फोन ना करे। क्यों ना करे फोन? करूंगी मैं तो फोन। हाँ भाई रविंद्र। हो रही है रविंद्र। के बात होगी बेटा? बेरा ना तन्ने के बात हो रही है चाचा? अरे किमे होया भी तो होगा, करड़े करड़े बोल लो। नहीं, न्यू बता दे, मेरे बाप ने कोई गलती कर दी के इसका ब्याह करवा दिया वो? ना भाई, गलती के होती, बढ़िया काम करवा सै। हाँ तो बढ़िया करता, ढूंढे बसाए इसने की, कदे ही तोड़न खातर ले जाता मैं। रविंद्र, आराम तै ही बोल ले या बात है, हैं? क्यों पड़ोसी ना और पहली बात तो इसने देही तोड़ी नहीं होगी, और दूसरी बात जब तोड़ जब बहुत बढ़िया करे, सही इन लखणां की। आ, टिक जा, रुक जा। टिक के जाया कर रहे, ये काम है, तेरे अलावा। ये तो इसने मार दिया ना, तो मेरे तले आ जाओ, तो ये और थपाड़ू है मैं। डट जा चाची, थाना में चक्कर काटेगी। अरे, हाँ। गलती करे यार, भुगतूंगी मैं। गलती इसने कर रखी है, इसने क्या गलती करी है? इसके लक्षण इसे हैं। एक बात बता देवर, मेरे लक्षण तो जद खराब हो, जद इन्हां ने गैर चलदी देखी हो, किते ऐरी गैरी जगह खड़े होंदे देखी हो। अपने घर में तो रहूं ना मैं, सारे घर का काम करूं, लेकिन ना, इन्हां ने फेर भी बुरी लागू हूं मैं। लिया, कितनी जबान चाल रहा है, ये जबान नहीं इतनी, हमने नू ना कहे कि तू गैर चाल रहा है, या जबान वो काट काट कर इतनी फालतू बोला सै ना, इन्हें कटवा दे सुसरी ना ठा के। तेरी तो जबान डाट ले। भाई रविंद्र, छोटी मोटी बात बेटा किसके घर में कोन्या होंदी, होगी होगी, फिर समझा देंगे और मारे कोन्या। बाबू, छोटी बात थमने दिखे है या? गाम में जिब थारा लफड़ा हो गया था, तमने सारी पंचायत कट्ठी कर दी, पुलिस तक बुला के खड़ी कर दी, और यू मारे है मेरे लात घूंसे। नू बता दो, कद तक बर्दाश्त करूंगी मैं? बेटी, वा बाहर की बात थी, या घर की बात है, इस बात नै आड़े दाब लियो। और बेटा, तू फोन कर दी ना घर नै, सारे सुख शांति सै, आगे रोला कोनी आओगा। इतनी कोना इसमें समझ के घर की बात घर में राख ले, बीर में तो सौ बार लड़ाई हो जाया करे, पर नू ना फोन करके अपने घर क्यां नै बुला ले। डाट ले झाल नै। या मैं गली कर नोरी। डटण के काबू में कोने, उसने डाट लो तो थारा बेवा दिया, पंगा दवा दिया हमारे घर में। लो, थारा घर बसा दिया, पंगा कर दिया है। ये ना बसा दिया, हम तो सुसरे हुए पैदा हो रहे हैं, इसने हमारा घर बसा दिया तो। अरे रुक जा झांसी की रानी, बाद में दाब लिया, अरे डोले तो पर नवाज जा सै, स्वाद लेंगे पड़ोसी। और बेटी, किमे और भाई आगे तो ना मार दी, ठीक सै किमे होगी आई हुआ। ले, छोरे चुकवा दिया, म्हारे छोरा चुक गया, इसका तो मुंह राल पड़ा सै। हाँ, तो चाची ने गलती कर रखी सै। हाँ, गलती कर रखी सै। वो हाँ। कह रहे, शर्म वाला शर्म तो मर जा, बेशर्म नू सोचा, मार तो डर गया। हाँ। तू जा, पर हाँ, तो बात जा। सुन। रहण दे माँ, रहण दे, इस घर ने बसा ले। और देख ले रविंद्र, आखिरी बार कहूँ हूँ, फैसला करवा के बिल्कुल क्लियर जाइए। जै आगे तै इसने हाथ ठा दिया ना, मैं इस घर में एक पां भी कोनी रखूं, ठीक सै? ठीक सै भाभी। भाई, माफी मांग ली, इससे बढ़िया के होगा? चाचा, मेरी हाथ जोड़ ली, देखिए। देख चाचा, गोबर का छोरा सै। तू समझदार है, पंचायतां में भी जावै है, न्यू ना हो तड़कै तेरे घर आए पंचायत हो जावै। सही कहूँ, सुसराल घर बसा लो। इबकाल तो मान गए मेरी बात, इबकै मानां नहीं के, और हम इनकी साइड पावांगे। भाई, ठीक सै, आगे तै रोळा जमा कीड़िया खुड़का कोन्या म्हारे घर में, ठीक सै? और किमे बात कोनी बेटा, नू कदी नू ही होगी, तू तो मामा सब की हो सै। उन्हें तो समझा दूंगा, मेरे चाचे ने राहुल ने समझा ले तू। आई ना, मैं समझा दूंगा। और असल में तू भी समझ किमे। ले, इब आराम कर ले और मेरी सुण बात। डॉक्टर ने बता दिया साफ साफ, दवाई ले लेके नाश कर रखे हैं। नॉर्मल दर्द था तेरे, पर तन्ने तो जा गोली जा पेट की। ये खान दर्द हो ना जो मन्ने बेरा किसा हो है। कोई नहीं, तन्ने बेरा है नहीं। इब तन्ने नू बेरा पड़ गया, नुकसान किस चीज तै हो रहा है। ये मैं तेरे खातर जूस जास लियाऊं, आराम कर ले, ठीक है ना? और काम करने की जरूरत कोनी, मैं कह दूं अपने आप माँ तै। ठीक सै, मानेगी जब ना। अच्छा, उल्टी बात करी तो मन्ने बेरा तेरी तबीयत खराब सै। कल अल्ट्रासाउंड करवाया है, दवाई दवाई है, फिर तेरे घर मिला के ले आऊं बस। तो मेरी माँ तो कहवै थी, उरे रह जा। तन्ने अच्छा कोन लागे? बना खा। क्यों? इन तो ऊपर हो गए तो मैं सीधा तन्ने घर ने ले गया, इन्हें बेरा भी कोन था। फिर तेरी माँ इसी सेवा थोड़ी ना कर देगी जिसी मेरी माँ कर देती। हाँ, तेरी माँ तो गूंद घाल रही तेरे खातर, बकवास करे। घाल देंदी बेचारी, वा के नाटै थी। खुद की आसंग सै कोनी, उन्हें कोई दवाई टेम पर देंदा कोनी। मेरा बाबू भी तेरा ध्यान रखे, मेरी माँ। देख रहा है बाबू मार के पगवा पड़ जाएगी ते। लेट जाए। खड़ी हो, खड़ी हो ले, के तेरे आग लाग रही सै? के हो गया माँ? देख तो लिया कर, सुत्ती पड़ी थी। सुत्ती पड़ी थी फिर, वो काम ने छोड़ के ना तू सोण लाग रही सै, पड़ोसी आवेंगे करण उसने। फिर मेरी आसंग कोनी, के हो गया? पेट में दर्द हो रहा है मेरे। आसंग ने तो पेट में कितना गोली लाग रही, ये काम ने फूक ले, मैं करे जांगी, थमने तो ओटा पा रहा सै, हैं? खाओ ये पिज्जे बर्गर तो पेट में दर्द थारे होगा और मेरा होगा। के बात माँ, शर्म तो बेच के खा ली, दवाई लेके आई हूँ जाके, फिर भी दर्द हो रही है। दवाई? दवाई का तो बहाना था, नू कह देना मैंने अपने घरां जाणा था, हैं? झूठी तू। मेरी बात सुण माँ, एक तो मेरे पहले ही तकलीफ हो रही है, ऊपर तो तू मंडगी सुनाण। मैं कितना तुमने सुनाण ना हूँ, जे टाइम पे काम कर लो तो फंड ले ले पड़ जाओ थम 1 मिनट में। वो काम ना कौन और कोई करेगा के? मेरे पै तो कोनी हो काम, पर मैं तो आराम ही करूंगी। आराम करण ती आड़े ल्या ना राखी, काम धंधा फूकण ती लेकर आ रखी हो और काम कर लो। क्यों, तेरा के बिगड़ेगा, तू कर ले। घणी जबान लड़ाओ है, मैं काम ना छोड़, क्या खातर मारेगी? बताऊं तने, तेरी जबान बत्ती चाल रही है के? हैं? सासू के ऊपर हाथ आओ तू। माँ, इन हाथां ने काबू में कर ले। ये हाथ काबू में ना आवे, ये हाथ काबू में तेरी देह अपनी हड्डियां ना तुड़वा के। मेरी हड्डी तोड़ेगी तू, मेरी हड्डी तोड़ेगी तू, हैं? बदतमीज सी, मेरी हड्डी तोड़ेगी। करूं मैं चौकी में फोन, तेरा तो है। हाँ, तू कर, करूंगी। तो अपने बाप तो फोन कर, अर अपनी चौकी में कर, नीचा की तू पीसे तो उसमें। चल। तेरा तो मैं देखती जाइए, तेरे बिंदी लिपस्टिक कितने जाएंगे। काढ दियोगी बुहारी सारा, ये तो मान गई होगी। के हो गया? हाँ? ये पकड़ा कड्डी काढूं, तू आ गया खुटण में नहीं बे। और इसके बाद की काढ, इतना बहुत थप्पड़ मारा, क्यों मारा, नू बता दे ना। उल्टी बोल लगी ना, हाँ? मेरा हाथ सफाई मेरे करन लागी वा। सारा घर का नाश तू करवाओगी, और कौन है, ईब हो जाएगा। सरपंच का फोन आया सा, न थाना तो फोन आ, पुलिस आओ थारे घर में, के बगन कर दिया, के जवाब दूं मैं? बेगन तो करया कोन्या, कसर रहेगी। जो का और धर दूं ना, तो कितना थाने तो सिला तक पहुंचा हुआ, ठीक है? और तू क्या सोच रहा है, उन्हें पढ़ाऊं नहीं, ठीक है? बेरा कोन्या, सारा गांव सुधर जा, फिर तू कौन सुधरे? मैं गलत तो नहीं करा, मैं सुधरूं के थी, हैं? के कर रखा मन्ने गलत, नू तो बता दे। तो ये मैनू बता दे ना, मैं राम का नाम लूं कि मैं थाने तहसीला मांडू? ना, इस उम्र में क्यों खरा माटी करे है? अच्छा, तू इब नू बता, मैं काम धंधा पीटती हांडू कि मैं राम के नाम लूं? हैं, या उम्र की क्या की सै? अभी तीर्थ पा हांडा, दो छोरे, दो बहू घर न रही, हैं? म्हारा उम्र तो ऐसा गया। अरे ये मेरे धंधा पिटवा मेरे धोरै। पे के हाथा दाब आ रही है जी, साबण सा कर ले, थोड़ा घणा नाप कर लेंगी। हाँ, बोल। आगे करती हांडे जाए ना, कोई सी सुसरी हाथ ना लाती, दोनों के दोनों छटाकड़े से। ते मेरा मुंह फूक दे, मैं छोरा ने कह दूं भाई। छोरे ने तू तो हाँ? खुद भी करन लाग जा काम, तू तो इसा से, वे के मनु होगी ना बोलती तो, कोई बात ना भागवान, मैं कर लूंगा, नू से। और मेरे तो ये बर्दाश्त नहीं होया करती ये चीज। ये तो बर्दाश्त करनी पड़ेगी बुढ़ापे में। क्यों करूंगी मैं? लेके खा रही हूँ उनका। हाँ। करूंगी। आड़ै करवाओगी, आड़ै जेल के भीतर खामखा। मैं क्यों जेल के? साबत गाम में बदनामी हो जाएगी। मैं उसकी देही नोर तोड़ूंगी, जब वा जेल के भीतर, जब वा ही नहीं चक्की पीसै तो। तोड़ दे भाई, पुलिस है ना, कोई राड़ ना ठा ले जाओ भाई। हाँ, तू मत तो राजी हो जाएगा ना, तेरी छाती पर नुआ मूंग दलूं, कितना जाम है। चुप हो जाओ माँ। के चुप हो जाइयो ना, चुप होता। थाने न्यू बेरा है, थारा कारण है ना, लोगां की सुननी पड़ रही है। अरे या ए समझाऊं सूं, टिक जा निचली, टिक जा निचली, मतलब उल्टे काम क्यों करे खामखा? फिर आके ना बात मेरे ऊपर लेके आने तमने, तमने कोई गलती करता नहीं दिखता, तमने थारी दिखे माँ, मैं ही करूँ गलती इस घर में। तो थारा कारण है ना, देख दोनों ये, अर एक तू, दोनों भाइयां के नीचे है, मेरा बाबू के नीचे है। ये बात उनने भी समझा सके है, उनकी जबान चाले तो, मेरे तो समझाण लाग रहा। तू बड्डी है माँ। फिर मान गई वा, मान गई। अरे मैं फोन करता अपने घर में, हैं? तू अरे वाह, वाह, देख, ये बोड़ा थाने तो सिला करके उसकी देही मैं तोड़ दूं, एक बार डट जा तू। ओ टिक जा। के डट जाऊं मैं? तू ना बढ़ाऊंगी, ठीक है। ठीक सै माँ। घणी पहलवान ना बणे। ना बेइज्जती करवा के तेरा लाग रही, थाने में फोन छोटी बात सै, हैं? मार दिया सासू बहू, 70 पे लड़ाई हो जाया करे। ए माँ। मन्ने ना करया कदे भी ये मेरे ऊपर। माँ, 2 मिनट शांत हो जा। मन्ने ऊंची आवाज में बुलवाण लाग रही है। मैं न्यू कह रही, मेरे पर जो गलती होगी, मैं उसकी माफी मांगू हूँ। और छोड़ दे इन बातां ने। उसने भी मेरे गेला हाथापाई करी है, बदला ल्यूंगी उसते, छोड़ूं कोन्या। अरे के सोचा है, थाने में फोन करके ना वा निचली बैठ जाएगी, उसके ना धरती तले की काट दूंगी भीतर ते। किमे धरती तले तो कोनी लिकड़े, अपनी लिकड़ जाएगी धरती तले की, ठीक सै? हाँ, खंगाई ना करया कर। मैं भी न्यू देख। हाँ, तू खाणे सै। मैं एक बहू तो रचाया हूँ, मैं सदा ही था, यो खून कोन्या रहा तेरे में, बूढ़ा हो जाएगी तो भी, बूढ़ा रहेगा, पर उसका खून पानी कर दूंगी मैं। हाँ। प्यार से बात करने लग रही हूँ, लेकिन समझ में ना आ रही इसके। ए, कितनी ऊंची बोला है। तू बुलवाओ सै, ना कोनी बोलना, वा माँ माँ करे, तू समझदी कोनी। मैं बेइज्जती, छोरे बहू आगे मेरी न्यू बेइज्जती करया कर तू, ठीक सै? बांध के खड़वाऊं तो तू चौधरी बन रहा है, और घर में बहू की बेइज्जती अपनी तेरी खुद की होने लग रही है। इमा भी तेरी ढाल लाग जाएंगे। ले, इसने देख ले, हाँ, इसने देख ले। भैया नाश करवाओगी घर का, और किम्मे आनी जानी कोन्या। बस, करड़े काम हो गया भाई। देख लो बाबू, इब तो मन्ने इनके कहे तो पाँव भी पकड़ लिए कि अब मान जा, ठंडी हो जा। इब होंदी तो कोनी, मैं क्या करूं? मैं तो जेड़ आगी, किस बड़ मरूं, कुआं में पड़ूं, झेर में पड़ूं। समझाऊंगा दिखा मानी तो। तन्ने दुखी होण की जरूरत कोनी माँ, इब आ जाए पुलिस थोड़ी देर में, इनने बनाओ तो की ठीक। तू पागल है के? क्यों? के करण लाग रही है? किसने पकड़वाओगी? ये अपने कोनी? अच्छा, इसे अपने होते ना तो यो सांग ए कोनी रचाते। क्या खातर मारे तेरी माँ ने मेरे? तो तन्ने माँ का बेरा कोनी के? जब एक माणस हो जाए इसा, तो सारे उसके गेल पड़ जाए। अच्छा, ये मारे भी की, इतनी तो मुंह तो बोल्या करती। अरे तो पुलिस जब घर ना होगी तो उसमें माँ माँ की बेइज्जती थोड़ी है, बाप की भी होगी, म्हारी भी होगी। तो थारी बेइज्जती होगी ना, जब बे थारा थोड़ा बहुत होश आओगा, नहीं आओ कोनी इतना तमने। हम गलत सां के? गलत ए हो, जे थारे घर में थारी चालती ना तो यो दिन ना आता, चाली तो थारी माँ की सै ना। एकला माँ का कसूर कोनी, थम भी बराबर हो रहे हो। हाँ, कोनी बराबर। इब आ जाए पुलिस, इब बताओगी तमने, जद बेरा पट्टेगा, तेरी माँ ने भी और तेरा बाप ने भी। देख, तेरा आगे हाथ जोड़ूं, कह दे तेरे पैर पकड़ दूं, फोन मार के उनने कह दे म्हारे घर की बात थी और बात खत्म होगी। हाँ तो चाहे तम सारा गाम के हाथ जुड़वा दो, तो कोनी मानू मैं इब। फिर तू किसी बात करण लग रही है? मन्ने तेरे खातर किमे आच्छा कोनी कर रखा के? फिर अच्छा करे तो शुरू में न्यारा हो जाता, आज ये दिन ना देखना पड़ता तने। पर तू मेरी ए कोनी मानती। मेरी ए कोनी मानती, इब तो मैं कोनी मानू। पुलिस आले आओगे, दाव यो बयान दूंगी कि तमने मेरा मारे हैं। थमने? सबका नाम ले। थमने कौन कह है? तेरी माँ माँ का जुगाड़ बंधवाऊंगी। फिर या कसर भी क्यों छोड़ा है? म्हारा नाम भी ले ले, माँ के नाम भी। हाँ, नू के करे है? सही कहूँ तने। अच्छा, ये माँ की मेर में तू जेल में भी जाण ने तैयार सै? जब तू तैयार कोनी, तू सारा घर की बेइज्जती करने तैयार हो रही है, देखी जाएगी म्हारी भी। अच्छा, मतलब तम मेरे मारो तो बेइज्जती कोनी, और मन्ने थारा नाम लिखवा दिया तो थारा गाम में बेइज्जती होगी। इसे इज्जत के झंडे होंदे ना, तो तेरी माँ शुरू दिन तै रास्ते कदे तो उसके दिमाग में आंदी, अक मैं के करण लाग रही हूँ इनके गेले। अरे कदे तेरे माँ बाप ने हाथ ना ठाएगी। मेरी माँ ने तो कदे ना ठाया, बहुत कसूर करे हमने तो। बस या ही कमी रहेगी। लाड़ लड़ा दिए ने, ना तो यो कदम तू भी ना ठांदी, तू भी समझती है माँ बाप है। तो मेरा कसूर क्या था? तन्ने बेरा है, डॉक्टर का तो दवाई अरे लेकर मेरा आई थी। कसूर क्या है, वो बता दे तू। यो ही ना कि तेरी भी सुनूं, माँ की सुनूं। मेरी क्या सुणे है? अपनी माँ की ए सुण, अपना घर जुड़वा ले, और क्या होगा? देख, फिर तेरा हाथ जोड़ूंगी। जब घर में पुलिस आ गई ना, मैं जिंदा ना रहूं, या बात देख ली। हाँ, इब तो तू तेरी माँ के कहण तै जेळ में भी चला जागा अर तेरी माँ के कहण तै मर भी जागा। समझा दी तेरी माँ नै, अगर अपणी खैर चाहवै तो आगे मेरै आंगली नहीं लगा देगी। इब तो मैं ले लूं केस उल्टा। जो कुछ हो रहा है इस घर में, गलत हो रहा है। एक बेटा है, वो मेरे कारण नशे की लत पकड़ गया, और दूसरा बेटा मरण की सोच रहा। जे काल नै उसने यो कदम ठा लिया, तो हम तो कित्ते के भी कोना। गांव आळे के कहेंगे, अक सास बहू की जिद पे मैं अपणे बेटे नै हार गई, थूकेंगे मेरे ऊपर। गलत करया मन्नै यो, बहुत गलत करया। अक्षय, अक्षय, रजनी, राहुल। के बात होगी माँ, इब क्यों बुलाओ है? इब तक के बात होगी माँ? माँ, तै तो नाटे थे ना हम, यो बखेड़ा करण लाग रही तू। बस। पूनम, रजनी, मन्नै माफ कर दो। बुला ले तू पुलिस। पुलिस के करेगी? मन्नै ले जाएगी, मेरे छित्तर मारेगी, जो कहेगी वो करवा लिए। पर नू देख, अपणे कुणबे की सारे गाम में थू थू हो जाएगी। मैं गलती मानू, आज पीछे ऐसा कुछ भी ना करूं। अच्छा, इतना थू थू तै डर लागे है के? पहले पुलिस तै डरती, क्यूकर माफी मांगे है? हाँ। ना इसका टोरा नीचा ना होवे। तो तू माफ कर दे। हाँ, कोई बात नहीं। अक्षय, माफ। थम चुप हो जाओ, इसका हक बणै है, इसनै कह लेण दो। बेटी, तू नू मान ले, नू सोच ले, अक मैं पुलिस की धमकी तै डर गई, पर आइंदा हाथ जोड़ूं, इस कुणबे नै नू राख दो, इस परिवार नै बसण दो। अर मैं डरदी करै ना, तेरी तो या नाक कदे नीचे ना होई, आज तू म्हारै आगै हाथ जोड़ै सै। देख ले कितनी सूधी बण रही सै। बस भाभी, कोई बात कोनी। छोड़ दे जीजी इन बातां नै। जब माँ गलती मानण लाग रही है, के बेरा। इब जै तेरे घर में चूं भी करी ना, तो दोबारा पुलिस बुला दूंगी, या सोच लिए, इब तो मैं टाल कर दूंगी। ठीक है, तू फोन कर दे उन्हें, कह दे, कह दे पहुंचेंगे। कह दी थी उन तो मैंने पहले ही। तेरा भला हो बेटी, तन्नै नाट दी। अर माँ, सच्चाई है बात है, आज के बाद ऐसा काम ना करिए, फिर हमने शर्मिंदा होना पड़े। आज के बाद घर में एक सुई तक का भी खुड़का नहीं होगा, मेरी तरफ तै तो होगा नहीं, पर तम बढ़िया तरियां रह लो, और मैं भी राखण की कोशिश करूंगी, पूरी पूरी कोशिश करूंगी माँ। कि थमने बहू नहीं, अपनी बेटी मानूं। एक बात कहूंगा, तन्ने बेरा इस बात का, साल दो साल कितना बढ़िया चाल्या था, तेरे आगे चुस्का भी ना करते, तेरे कहण तै पहले तेरे आगे पीछे घूम जाया करती दोनों। लेकिन तन्ने के करया, तेरा टोर नै, तेरी जिद नै सदा घुमाए राखी। आखिरी में ये तेरे स्यामी बोल पड़ी, अर हम भी मजबूर हो गए फिर कि मैं ना कह पाए। भाई चोखाई भी समझ में आ गई इसका। अर बेटी गलती मान ली सी इसने, अपणा सुख शांति तै रहो अपणे परिवार में, क्यों तमाशा दिखाओगा हमने? तमाशा तो स्याणे मन्ने दिखा रख्या था, मन्ने बुलवाई है। मैं भी पड़ोसियां किसे की सीख में आ गई थी, उसी कारण मैंने अपना घर पाड़ दिया। ठीक सै, तेरे समझ में आ गई तो इब भी टेम में था ना, बारह बाट हो जा घर के, के। बेटी कर लो काम की बात कोन्या। ठीक सै। ठीक सै माँ। और के? के देखा सही बे? ठीक सै। हो जा लड़ाई बाकी की बात कोन्या। फिर तू भी उनके गैल जागा, तू तो परे नै चाल, आ जा।